आज प्यार बहो तो हर चरण के धूल हर सिंगार बहो आव मैया अरे आज नाव फसल मोर मझधार बाटे हो लइका कहता के भाई ना हमरा गावे आवेला अल्लाह बजावे आवेला लेकिन सब तहार कृपा बा ए भाई आदि अपन लड़का खेला जी के बचावो ना ए माई अपन लड़का खेला जी के बचावो अपन लड़का खेला जी के बचावो ए माई ए माई ए माई काहे भाई तहर कृपा हो जाओ हमरा पर निमन निमन गीत गावे लागो माइक पर बढ़िया बढ़िया बात बोलो तो लोग कहे कि जाए अभिषेक तिवारी कहल के बचा देता रहो। अच्छा ये बबुआ तुम्हारा हो जब हमने के छठ माई के स्थान पर 24 घंटा महामंत्र के जाप हुई आदर्श कुमार सिंह जी जहाँ रही खुशहाल रही खूब पढ़ी खूब नाम होते लड़का कहता के माई अपन लड़का के लाज के बचावो अपन लड़का के लाज के बचावो ए माई वाल्मीकि गोस्वामी जी लेट सही लगे अच्छा नहीं तो वो हमने से आवे के पहले को चलुआ गई देहाती जी के ऋषि जी है पहले हाँ अच्छा हम तो भरवे कर ना जी लड़का कहते के भाई तहार कृपा जेकरा पर भई ए माई तोहरे कृपा भई खेसारी लाल यादव जी पर तोहरे कृपा भई हमने के पवन सिंह जी पर तब भाई देख लो कहां से कहां चले गए अभी भैया हमरा के 500 रुपया के पुरस्कार दिल बनी विशाल सिंह भैया हमरा के हजारों हजार रुपया पुरस्कार दिली हां नारायण जी बनौले रहे लड़का कहता के भाई आकी है पीड़ा धारी अरे हंस सवारी तो के बोलावे हमरा खानी अनेको लड़का पुकारा तारे अब तनिक सुदया दृष्टि बना देता रू बाप रे बाप फॉर्च्यूनर पिलाए लगा राणा प्रताप सिंह जी 100 रुपया के पुरस्कार दिल बने बबुआ के नारायण जी के एकदम कृपा बना रहा
आज तहे बीरा धारी अरे हंस सवारी तो के बोलावे काहे भाई तू बोला प्रोग्राम हो तो तनी कमे में गुहार करो काहे आके हमर बिगड़ल का अरे बनवाना ए माई हमर बिगड़ल ए माई ए माई ए माई खाली नाम बता दो पुरस्कार आई रहे माई के भजन पर नारायण जी बनौले रहे लड़का कहता के माई आहा पर बिगड़ा लगा ए माई ए माई ए माई इतना सुंदर व्यवस्था आज बबुआ के हमनी के भाड़ा में आइल बनी जा 24 घंटा महामंत्र के जापो भइल बा तो इतना सुंदर व्यवस्था इतना सुंदर जलसा तो तनी 19 बबुआ साथे सुतरा एगो लय कितना अच्छा लय लागल आ देखी नु जब परिवार में गीत संगीत गावे लागी तो ऐसा ही कुछ गाना बजाना होके के चाहिए मैंने चाचा गलती ना नु ए परिवार में हमने गाइल बानी जा आपको सबसे निवेदन हम करतनी कि जब श्रोता समाज खड़ा बनी तो आके अगर बढ़ जाए तो बहुत अच्छा लगे बड़ी अच्छा व्यवस्था बा अच्छा धुन बाजल हो एगो माई के भजन बाजल हो तो माई के भजन में क्या बाजल हो कि माटी के मूर्ति से हसेली मुस्काई के आपको जी बेरूप सुहावन लागे देवी माई का सुगा सबके माई के कई भजन बजवला से का शिक्षा मिलता लोग सोचो थे कि चलो अभिषेक बाबा छोटे बाड़े मंडली बिया ना हो ये मंडली सेटिंग में चलती है का है व्यास अगर भक्ति में बाड़े तो कम से कम मतलब जाएंगे 10 दिन पहले में कमलेश्वर देहाती से गो नहीं रहा यह देहाती के है वो बड़ा सोच रहनी तनी बड़ा दिक्कत ना वो बड़ा एगो हो गइल दूगो हो गइल ठीक बा होला अब जाने कि
गौनाई 10 दिन पहले रहे अब भाई हमार फर्स्ट सुमरन शुरू करत रहे आहा ये गणेश बाबा आई ना लड़का के लाज के बचाई ना अब तब तक ले उनकर बेंजू वाला अलीफ लैला के बड़ बहन मियां खलीफा जी वहां के बजवानी यहाँ के भक्ति में बानी ये गणेश बाबा आई लड़का के लाज के बचाई पहले बेंजू वाला बजाओ तेरे कुंदन भैया कि सखी के मरता हटे ड्राइवर कभी बहरा में टेलर खिचेला एगो हमार भतार बाकी खोई बाप हो बाप दू जानन आर्मी में टांग ले गइल लेकिन ना भाई ठीक है तो गणेश बाबा से कहे हे गौरी नंदन करता निबंधन अब हे बालक हर एक दिन दर्शाई ले आज एहू परिवार में रहुआ आई मंगल मंगल ही होके बबुआ अरे आई अरे आई हमारा अरे तो सुमिरन में लड़का हो दादा से हे गौरी नंदन करो काली बंदन हे बालक अरे आई हमारा आज तो सारे सम्मेलन करा दिल बनी तीन बार सब है बहुत अरे आई हमारा अरे तो सुमिरन में अरे तो आई हमारा सुमिरन में चाचा ये भोले बाबा कैसन परिवार हो जेकरा के हमनी के सबसे पूजनीय कही ले जा थोड़ा सम्मान के लेवल उठाई है बॉक्स में खाली उठाई घर ना चाहिए प्रमाण मिलता जे भोले बाबा के परिवार में खतरनाक से खतरनाक परिवार रहते हुए हमनी के विशाल सिंह भैया बड़ी बड़ी रुपया के पुरस्कार देने बनी भोले बाबा की कृपा आप बनो रहो सदैव ये भोले बाबा कैसा परिवार हो जहाँ सबके मान सम्मान के लिए खाते हल जाला जैसे में बनावटी बात नहीं है आ संघत के प्रभाव पड़ेला चाचा पुरानिया लोग के हमने के कहल हो कि संघत से गुड़ होत है कि संघत से गुड़ जाए अब बांस फांस मिश्री एके भावे निमना संग अगर संघत करत तनी मन बुद्धि हो जाए प्रमाण बात
एगो साधु बाबा के सोहत कली तो साधु बाबा कुछ शिक्षा ना दी है तो नहवा धोवा के दूगो अगरबत्ती बारे के जरूर सिखा दी। एगो चोर के सोहत कली चोर महाराज कुछ शिक्षा ना दी हम तो तिलक विवाह छठियार में तो एक जोड़ा चप्पल चोरावे के तो जरूर सिखा दी। असही एगो मंदिर पर नाग देवता उत्पन्न हो जाए लेकिन संगत के प्रभाव पड़ेगा। अगर एमपी एमएलए के अगर गाड़ी चलावत नहीं रहुआ ना जी तो रहुआ अगर लात माने फरके से हटे कौन चीज लतो पर तनी के से छुआ के जाई नहीं लोग कहते चुप रहो विधायक जी के ड्राइवर हो व्यवस्था करे लगी गाड़ी चलावेला। अच्छा सेलरापुर से अभिमन्यु सिंह जी पुरस्कार देने हार्दिक अभिनंदन स्वागत। आए वो तनी कमजोर आदमी के तनी चलाई ना गाड़ी महाराज गोड़ का हो तू देख फरक से तनी बाएं दे लेके जाई जेकरा ना बोले के कालर सहित फाड़ और सही एगो नाग देवता उत्पन्न हो जाए मंदिर पर तो लोग प्रोग्राम ना देखी अपना अपना घर से दूध लेके लागी तिल अजमावे हे नाग देवता कला को बराजी साक्षाते उत्पन्न भइल बानी तनी पहले हमार दूध पी ली। अच्छा तिल अजमावे लगी लोग की ना अब वह नाग देवता के तनी मंदिर से संगत हटा दी आ केहू के पलानी में नाग देवता लौक जा लोग दूध ले जाई ए महाराज लइका कह के मारो हो फारती हो पुरनिया काका जोई है 60 बरिस के जेकरा मुंह में चौकठ ना रही चौकठ ना बुझल लोग दातावा के कहि जाला। अच्छा एक चौकठ है नु ना हो बबुआ ऐसा तो जेकरा मुंह में दांत नहीं है तो खिसियाई मौत जेकरा मुंह में दांत नहीं है तो वो काम दे रह जाता बावरे हो जैसे एक खिली पान खिया दी तो जेकरा मुंह में दांत नहीं है वो पान खाला लो मुहवा से कचरत बबुआ पानवा खाई लो नहीं लागी लो गिरीश छटे कहीं ना पान कम खाई लो आ कुर्ता धक्का 6 मिनट में भर दी लागी लो गिरीश छटे। हां भाई ओहू से ना होके एगो रसगुल्ला उठाई आ जेकरा मुंह में दांत नहीं उनका खारे मुंह में ढकेल दी तो हमनी के पुरनिया के कल रसगुल्ला ना खाला ना रसगुल्ला के जीभिया से डगरावत सारा रसवा चूस घली लो अब फिर रसगुल्ला फील्ड से बहरी आ जाए अब फिर रस में डालो ना दामे कम में बिका जाए वो है बबुआ लइका कहत है तो जल्दी से आई रिधी अरे सिद्धि के सजाना साधना में शुभ लाभ अभी बोला फिर हमारे विशाल सिंह भैया हजार रुपए का पुरस्कार दिल बने सादर स्वागत अभिनंदन बंदन तो अभिशक्ति वाली के समझी लाचारी अरे लोहरी पर अरे एक बयाई ना अरे तो आई अरे आई हमारा अरे तो सुमिरन में परम आदरणीय के आज के जगह करता मालिक राजेश भैया हजारों रुपया के बारिश करी लास्ट में हनुमान जी के जयकार बोलो कितनी हुनका बजाली बजाइए न तनी जबाइल बनी लयदार भक्ति हो तनी बजाइए न तनी स्टेज ले आओ अब तब हनुमान जी के जयकार बोल के वो मंडली के फेर दिया जाए सेट करी सर सेट करी लाइक तनी